तो सुना ही होगा, सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। क्या नाम है? सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। झूठो के कैले वादा हो, झूठो के खैले क्रिया हो, हम पहिले नाही जननी के छोड़ी चले जाई है दुरिया हो। झूठो के कैले वादा हो, झूठो के खैले क्रिया हो, हम पहिले नाही जननी के छोड़ी चले जाई है दुरिया हो, छोड़ी चले जाई है दुरिया हो। खिलो ना समझ के दिल तोड़ दिल बा, खिलो ना समझ के दिल तोड़ दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा, केहू हाथ धरा के साथ छोड़ दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा। नाम तो सुना ही होगा, सुनील साहू उर्फ टाइगर, जख्मी दिल खालिसपुर। जाई तो कहाँ जाई हो, चाहियो के भूल ना पाई हो, उनका बिना मन माने ना कैसे के समझाई हो। जाई तो कहाँ जाई हो, चाहियो के भूल ना पाई हो, उनका बिना मन माने ना कैसे हम समझाई हो, कैसे हम समझाई हो। गोलुआ ना मोल जीवन में जहर घोर दिल बा, ससिया ना मोल जीवन में जहर घोर दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा, केहू हाथ धरा के साथ छोड़ दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा। कटी कैसे जिंदगानी हो, गिरी लागल आँख से पानी हो, केहू हाथ धरा के साथ छोड़ दिल बा, केहू हाथ धरा के साथ छोड़ दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा, केहू हाथ धरा के साथ छोड़ दिल बा, हमके आपन बना के मुंह मोड़ ले बा। मोबाइल नंबर 78 87 20 76 43
सुनील साहू उर्फ टाइगर जख्मी दिल